प्रधान को छोरो? हाँ। वो मर गयो। अरे, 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 अरे। दो बाटी से दो। हाँ, दो, दो। हाँ, चार। हाँ, दो। दो। अरे पुलिस आगी, भागो। अरे भागो। पुलिस आगी। ओ माधुपुर को मावो खा ले बरती। लाड़ा ने बड़ो कर रियो छूं। हाँ, तो छोटो छे तो बड़ो ही करोगो तू, और काई करोगो? ये काम रे दन भर ही। हाँ। और काई काम ही न रेवा। गांव में जो भी नई छोरी, नई बहू आवे ना, हाँ। सब मारे ताई बताजो। हाँ। सबना आपण छे ना, आपण सारो कांटेक्ट यहाँ के पास रेवो चाहिए। हाँ, कुण आ री छे, कुण काई कर री छे, हाँ। सब छे ना पहले आपणे गोडाणी चाहिए गांव में। कोई कभी बहू आवे, हाँ। छोरी आवे, कोई स्कूल में कोई मैडम भी आवे ना, तुरंत कांटेक्ट कर दीजिए, ठीक? हाँ। अरे, जरूर, जरूर करूँ। अरे, वो गांव में वो काई का जो नाथू का एक नाम, जो नाथू का भाई की लुगाई आई छी, एक खतरनाक। वो आगी सरपंच साहब, वो आ रही। हाँ, हाँ, अरे, पकड़ो, पकड़ो रे। ओ भाई जी, राम राम। अरे, बाटी से क्या रात चाहती लुगाई ने छेड़बा को काम सकता को? अरे, खरे, थाई छेड़ेगा का? मूं छेड़ूंगो। हाँ, सरपंच साहब, छेड़ो, छेड़ो। या बताओ, प्रधान को छोरो कुण छे? मूं। हाँ, ते ही छे सर। हाँ, तक आज नौकर, तू यहाँ खड़ा हो, पाछे खड़ा हो। अरे, पण लुगाई ने छेड़बा को काम था, कताई दियो जगह। टेको ले रख्यो छे याने गाँव को। टेको ले रख्यो छे। हाँ, जो भी गाँव शर्म करो, शर्म, चुल्लू भर पानी में शर्म तो जना, शर्म तो मैं जना बचपन में पेच खा गया। भुंगड़ा खा गया। अब तू ये बता, तुम्हारी और इजंग नोरी। अरे, कहाँ जा रही छे, कहाँ जाओगी? चल यहाँ से। अरे, इको क्या राख गया, चप्पी अकेली खडन। गाँव को जो सुनसान रस्तो। अरे, वारे, वारे, गाँव को। ओए। अरे, बुलाओ, बुलाओ, बुलाओ। बैठ जा, बैठ जा, बैठ। बैठ जा, चालो मुनो, बैठ जा। मुर्गो मण, मुर्गो। मुर्गो मण? इधर, इधर। मुर्गो मण। दे, दे, एक जा बढ़ दे। ये चाणक कोने का। मुर्गो मण। ये तक, तक है कोने। हाँ, तू मन न जाणे प्रधान को छोरो छूं, यहाँ घर के बाहर खडन। हाँ। हाँ, ते पगड़ी वगड़ी सब खोल और खड़वा कर, मुर्गो बण, 2 घंटा। हाँ। मुर्गो मण। हाँ, सही बण, और अंडो भी दीजे। अरे, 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 यहाँ बड़ा, यहाँ बड़ा। हाँ, बण जा। बण, बण, अरे अंडो दियो ना, जो देख। न दियो ना, यो चाहता है अंडो, न दे ना आज। वहाँ ताई मुर्गो बणो को आज। ओ मेरी कल्लो। फटाफट दे दीजिए अंडो। हाँ। अच्छा। अरे, अरे, मारा बाबूजी, अरे, पकाओ, पकाओ, इन्हें पकाओ, अरे, पकाओ, भाग, जा, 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 भाग, भाग, जा, भाग, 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 जाओ। मारी पगड़ी तो दो। अरे, पगड़ी। जा, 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 भाग जा। भाग जा, भाग जा, फटाफट भाग जा। उठी, कट रे, कट रे। भाग, भाग उठी। अरे, कोई मुर्गो ना रियो कर गाँव में, मुर्गो ना। आग्यो, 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 सरपंच साहब, आग्यो मुर्गो। अरे, पकड़ो, पकड़ो, पकड़ लो, ओए। हटिया, हटी। हटिया। यहाँ खड़ो। कायो गयो, कायो गयो ताके? मोबाइल दा पहली तो। अरे मोबाइल तो मारो छे। मोबाइल मा को। अरे मारो छे मोबाइल तो मूं काई काढूं। अरे लो, इकी सेटिंग। अरे वो, अरे मारो मोबाइल। अरे, हिम्मत नहीं में, इकी सेटिंग का नंबर होगा, ले, फोन कर। अरे बात सुनो, देखो मोबाइल दे दो मारो, नहीं तो भारी हो जाओगी ताके साथ। अरे भाई, भारी करोगो तू, सरपंच साहब छे वो। सरपंच साहब, ज्यादा तू भूल गयो का? प्रधान साहब को छोरो। मूं फेर कह रह्यो छूं, मारो मोबाइल पाछो दे दो। लो सरपंच साहब, ये रे नंबर। तार नमानो मतलब, हाँ? हाँ, हाँ। अरे, ले, ले, ले। अरे, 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 पकड़, पकड़ ना, अरे, मार, मजाक कर रहा है क्या? मजाक कर रहा है क्या? हाँ। हाँ, तो मूं भी मजाक ही कर रह्यो छूं। मूं कही जे। काहे? अरे, तुम लाई कर से बीड़ी पीबा खा अरे, कूटो, कूटो। अरे, ये बटन, ये बटन, ये बटन, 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 बटन। बैठ जा, बैठ जा। साइड में बैठ जा। चुप रह, चुप रह। खर, खर। कहे? तू प्रधान साहब का छोरा से मजाक करो, मजाक करो, हाँ? मजाक करो, मजाक करो, हाँ? जा खड़ी ना, जा। जा रही, जा रही। मारो मोबाइल, मोबाइल यहाँ रवा दिखो। मारो मोबाइल। जा, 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 निकल यहाँ से। भाग जा। मोबाइल, मोबाइल सर, मारो मोबाइल। भाग, भाग, भाग रे, भाग। मोबाइल भाग जा, ना गोली चला दूंगा बाणू। भाग ही जा। मोबाइल कहाँ से रे? फोन लगा, फोन लगा, फोन लगा। अजी सुन रहा छो था? हाँ। आज तो छे ना, गांव का प्रधान का छोरा ने छे ना, मार, मार ताई भी छेड़ो, लुगाई का ताई मनमान छेड़ा जाती जाती का। हाँ, हाँ, वो तो टेढ़ से बदमाशी छे। उठाई गिरो छे एक नंबर को। हाँ। आज तो मूं घणी छेड़ी रो, दो चमचा जो गिला रा। जो भी घणा परेशान कर रहा छे। छेड़े छे, पण उनको काई कर सका, तो प्रधान साहब को छोरो छे। अरे वो प्रधान साहब को कलेक्टर को छोरो होयो, हाँ। पर खर तो आओ आंसू। खर आवा देंगा, सरपंच साहब के पास चालेंगा आप। अशा कशा लुगाई का ताई छेड़े छो। आज भी सरपंच साहब के पास चाला। और आज तो मूं जा रही जी, मैं भी छेड़ गाली। चालो, आज सरपंच साहब के पास चाला। चालो तो चालो। सरपंच साहब, सरपंच साहब। हाँ, अरे वो प्रधान को छोरो छे ने, चालू में जो माल ने परेशान करेंगे रोज ही रोज, मुर्गो बना के लियो और काय का अंडो दे। ऐसा करी क्या? हाँ। अरे भाया, वो तो छे ने शुरू से बदमाशी छे। काई? अरे तू जाऊ रे ना। सरपंच साहब, सरपंच साहब। हाँ? वो प्रधान साहब को छोरो ये लेडीजां ने परेशान करे छे। अच्छा भी करे छे? हाँ। अजी घणो परेशान कर रहा था कितना बताई। अरे वो पहले इतरो बदमाश कोनी थो, पण अब ज्यादा ही बदमाश हो गयो। आज तो मैं भी छेड़े हूँ ना। अरे वो तो माने ही कोई ना, घणी बार समझा दियो मने। तो पहले तो कम थो, अब तो घणो भारी बदमाश हो गयो। बताऊं ने। सरपंच साहब। हाँ? मारो मोबाइल ले लियो ना प्रधान का छोरा ने। हाँ। अरे तो थारा सारा ही छे ना, अब तो ये एक ही उपाय छे। जठी वो बट्यो रहे ना, जठी वो रहे ना, जो वो वाला रास्ता में खड़ो ही मत होते। अरे पर सरपंच साहब, आज तो यहाँ की लुगाई छेड़ी, काल थाकी नहीं छेड़ेगा फिर? अरे मूं तो मारी लुगाई जाऊं ही कोनी ना रास्ता में, जाओ ही मतो। अरे पर सरपंच साहब, मारो फोन तो दवा दो, मारी सेटिंग को फोन आ रह्यो होगो। पर काई काई तो बात होगी नो, काई काई इलाज तो करो थां। हाँ। भाई, इलाज दन रात ही छेड़ेगा वो। वो तो छे ही, कोई इलाज ही कोई नी ऊको तो काई। तो प्रधान जी तो जार खर आओ। अरे, वांको कठी नाम ले रिया, तो वो तो वही उनका बाप जी से बढ़र छे, वो तो वही शेकाई छे। अरे, हाँ। काई काई तो इलाज होगो, मांको तो खड़ो भाई, मूं तो वही खेतो खेतो थक गयो। पैसा फिर मांका वोट भूल जाओ था। हाँ। सीधी बात वोट वोट न देवां माता का लेके। वोट वोट। अरे, भलाई तो वोट ही मत दियो, मूं न जाऊं प्रधान कोटे। जेल के गयो ने। हाँ। कोई सी खीजो मतो। अरे नका, नका। अरे भाया, घणी बरी करे, दो उती वो उती वहीं रहेगी फाड़ फूड़। अरे बार थाके साथ ही। हाँ, मारे साथ ही। अरे काई काई तो इलाज होगो ना आपको। ये दन से ही मन तो जने जो दो उती फाड़ फूड़ छोड़ दियो रे, देख ला बार। वो तो सही करी थाने यार। वो तो थक गयो, अब थां वोट दो मत दो, मूं तो समझाऊं ही कोई ना, काई भी उपाय कोई ना, थां तो जीव गली में वो बट्यो रे ने उठाई करो। हाँ। काई? वो गली में जाओ ही मत, वो रास्ता में दिखता ही और घूम और पाछा आ जाओ, वो भी ऐसा ही करो। पर घर से खड़वा ही मुश्किल हो गयो मांको तो। बोले जगह ही बदल लो, थां गाँव ही छोड़ दो, गाँव ही छोड़ दो, और वो न समझे। सरपंच साहब, अब देख लो थां का हिसाब तू यार। अब तो ऐसा करो भाई, आओ। हाँ। जाओ थांका घर, हाँ, और जने, हाँ। उसु बचरी रो। तो चालां भाई, हो या के तो काई न होयो, वोट वोट तो देवां न देवां फिर माता ने। सुनो। हाँ। मारा वोट मत दो, जो वोट आपणा ही देणा छे थाने। वोट? अरे तो वो भी थाका। अब तो भूल जाओ, भूल जाओ ना, वोट आने तो। मां तो वोट ही न देवां थाने। लाग्यो थाके तो चूनो। सेठ जी। हाँ। सेठ जी, जब तो थां बीमार होया ना, पूरा गांव की लुगायां छे ना, सरेआम यूं घूम रही छे रोड़ा पर। हाँ। हाँ, जब तो थां बीमार होया, सारी यूं घूम रही थी, काई डर ही कोई ना, सबका लोगां का डर ही खत्म हो गयो गांव में तो। अरे, काई करां, लेकिन अब तबीयत ही खराब होगी, मैं तो मरवा ने पड़्यो छूं। हाँ। अब प्रधान साहब का छोरा को काई खौफ न रियो ने। हाँ, न रियो, काई भी न रियो, और गाळ्यां काढ रिया था थां तो। हाँ। गाँव का भी। गाळ्यां काढ रिया छे ना। हाँ। अरे, लेकिन ऐसो जुगाड़ तो करनी पड़ेगो। हाँ। तो मूं मर जाऊंगो ने। हाँ। तब भी ये सारा मार ताई याद करे। काई करेगा ऐसे भी फिर? अब ऐसो जुगाड़ तो यार, हाँ यार, एक जुगाड़ छे। काई? काल से मूं मर भी गयो ने, हाँ। तो सारा गांव का छे ना मने याद तो राखेगा। कचा राखेगा जो? अब थां असी करजो। हाँ। थां जाओ। कहाँ जावां? सरपंच साहब गोडे जाओ, गांव को जो सरपंच। हाँ। और उन्हें बुला लाओ, और जो दो चार जणा और छे ना जाना अपन छेड़े छा। हाँ, हाँ। वाने सबने बुला लाओ, जाओ। वो तो आओगा ही ना, पण डर लागे तो वहाँ डर, पाछा डरप जाओगा, थाको नाम सुणता ही तो वो। तो चाल ऐसी करो, वाने मत बुलाओ। हाँ। और तू छे ना, हाँ। मूं मर जाऊं ना, हाँ। तो तू सरपंच साहब गोडे जाजे। हाँ। तो मांके जो मनराज छे ना, हाँ। प्रधान साहब को छोरो, हाँ, हाँ। जिकी एक ख्वाहिश छे, हाँ। कि मरिया बाद छे ना, मारी लाश के चार चार, हाँ। चार चार जूता, हाँ। देला। हाँ। ठीक है ना, जिमें मारा पाप, मतलब पाप मट जाओगा, वहां से कह दीजिए कि पाप मट जाओगा, जो भी पाप करिया होगा ना, हाँ। जो भाई चार चार जूता देलो सजी। हाँ। ठीक है ना? हाँ। और तू अठी आ रे, फेर वो जूता दे ना, जो काई करेगो तू अठी आ, थारे कान में बताऊं मैं। ठीक है ना? हाँ। जैसे ही मैं मर जाऊं ना, मारे जूता दे ना, हाँ। जो कह दी तू कर लीजे ना, और तू सारा गांव में कह दीजे। हाँ। सेठ जी, मूं यूं कह रह्यो छूं। हाँ। भाई, का नाम छे गांव का छे ना? हाँ। जाने भाई, थां अबाणू जीवता छा, थां इतना दुख पा रिया छा, फोड़ा पा रिया छा। हाँ। तो वाने भाई अबाणू बुला लेवां ना, वो जूता देवा जी, थां भी देख लेगा भाई, वहां का जूता से मर जाओ तो बढ़िया रहेगा ना थां। अरे पागल हो गयो के? मैं मर जाऊं ऊं के बाद दवाजे जूता। अरे यूं कीजे के भाई मारा, जो मारो सेठ जी जन मनराज प्रधान को छोरो, हाँ। जिने शांति मिलेगी, थां बस चार चार जूता दे लो, वहां के पाँव पड़ जाजे। लेकिन तमे जूता दवाणा जे मारे कशा भी कर। अरे मारो पाँव दूख रो, पाँव दबा दे। अरे सेठ जी, मरिया बाद कुण देखेगो पण? अरे देख लेंगा सब, मने की जो करजे तू तो बस है ना। ठीक है ना? आओ, आओ, ठीक है। आओ, ठीक। अरे मारा पाँव दूख रे छे, हाथ भी दूख रे छे यार। अरे हाथ दबा, हाथ दबा। अरे गळो भी दूख रे छे मारो तो। अरे गळो दबा। अरे, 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 मारे को, अरे, मारे को, मारे को सेठ जी ने। सेठ जी तो कह रहे मारो गळो दबा। गळो दबा, तार सु कह रिया होगा वो गळो दबा। मारो दूख रे होगा गळो। बाकी कह रिया जो तो। जिंदा से मैं इतनी मार रहा हूँ, छोरा, अरे, अरे। मारा को का? ओह नो! पागल हो रह्यो, सेठ जी ने मारे को तू। अरे तो भाई, इने थोड़ो दूर राख मस। हटी रे, दूर है। यो तो जीवता से थे मार देगो मने। वो तो मारे सरग ने जावा ताले जेल में और बुझा जाओगा। माथा पड़ जाओगे फिर। सरपंच साहब, राम राम। राम राम, राम राम। मारू प्रधान को छोरो कोई ना का? हाँ। जो मर गयो। काई हो गयो, मर गयो? हाँ। हाँ, तो बढ़िया होयो ना, आपने तो मटकी दन जाए, रासो मटियो। हाँ, वो मरियो जो तो मरियो, उने एक ख्वाहिश थी उकी। काई? भाई जना का नाम सारा गाँव का ने भेळा कर। हाँ। हमारे एक जूता की दुआ लीजे। क्यों? उकी ख्वाहिश थी, चार जूता दुआ भाई खेरो छो। नहीं यार, क्यों? काई की ख्वाहिश थी उकी? उकी ख्वाहिश या थी कि हमारे जो जूता की दे लगा ना, तो हमारी आत्मा ने शांति मिल जाओगी। अच्छा, उने बुरा कर्म करया जो, उका पाप धुल जाओगा। पाप धुल जाओगा। अच्छा, यूं कबो छा रहे जो। हाँ, तो हमारी या ख्वाहिश है, कता पूरा गाँव का ने बुला रे, हाँ। अरे भेळा कर, चला वहाँ पर। ठीक है, चाल बुला लो। हाँ। ऐसे ही तो लगा और काई है। तो ऐसी करो, तम बुला लाओ गाँव का, तो सब पता है, बुला लाओ, है ना? जा रहे हो तो मैं बुला लाऊं। ठीक है, जाओ। अरे लुगायां ने भी बुला ली। आओ, आओ, सबने बुला लाओ। चलो। आगे, आगे, आगे। आगे, आगे। हाँ, आगे सरपंच साहब, सब। हाँ, ऐसा करो भाई, आओ, प्रधान साहब को छोरो छो ना। हाँ, हाँ, हाँ। अरे, जो वो ताने छेड़छाड़ करे छो ना, वो ताई छेड़े करे छो। हाँ। ताने परेशान करे छो। हाँ। वो काई छे, मर गयो आज। अरे, अरे, काई होयो, काई होयो? अरे, वो सरपंच वो कोने का? प्रधान को छोरो। हाँ। वो मर गयो। अरे, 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 अरे। मजा आ गयो, हाँ। मजा आ गयो भाई। अबे काई, काई, अरे, वो ऐसा खर गयो छे, वो मर तो गयो। हाँ। पण उने भी घणो पछतावा होयो कि मने छे ना, जो कुकर्म करया, बुरा कर्म करया ना, लोग परेशान करया, औरतां छेड़े। हाँ। काई? हाँ। अब मने तो घणो भारी पाप कर्यो छे। हाँ। तो मने तो वहां भी स्वर्ग में जगह न मिलेगी। बढ़िया भाई, कंटक मट्यो। हाँ, मरियो। तो करे छे, तो भाई मारे के छे ना, सारा गांव वाला आंसू छे ना, जो चार चार जूता दुआ लीजो। अरे बढ़िया बात है सरपंच साहब, कुण नटगो? हाँ। नहीं, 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 कुण नटगो? वो कोई भी छे ना, उनको भी ये वो जाओ पुण्य पाप धुल जाओगा। पाप धुल जाओगा उनका। हाँ, हाँ, कुण नटगो? हाँ, तो चालो, नेक काम में देरी काई की, चालो। अरे चालो, चालो, अरे चालो, चालो। जूता दो के करन ठोक, करन ठोक, देख बाटी से क्यों? अरे चालो, यो रियो, यो रियो, अरे यो रियो। अरे यो लेट रियो, हाँ। अरे दे लो, दे लो, दे लो, काय बाट आ रही है ये? अरे जूतो लो, लो, जूतो लो यो। हाँ, जूतो दो, जूतो दो। जूता की मारो। चार की खींची ने। हाँ। घणा दुख दियो था ना, मुर्गो बनायो मार ले। एक, दो, तीन। लो भाई, लो। कसर खाड़ ली भाई, कसर खाड़ ली। तू ला, तू ला। मैं तो मुंडा ही मुंडा को दूंगा। एक, दो, तीन, चार। ए, मजो आ गयो, मजो। हाँ, अरे, सारे भैया। हाँ, हाँ, दो, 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 दो। दो बाटी से दो। हाँ, दो, दो। हाँ, हाँ, दो। दो। सरपंच साहब, तो रह गया था अभी दो। लाओ, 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 देवा दो, देवा दो, देवा दो। अरे रुको, रुको, रुको। अरे हो गयो, हो गयो, चार हो गयो। अरे रुक जाओ, रुक जाओ, रुको, रुको। जूतो तो मारो पेन बाजू में। रुक जाओ, रुक जाओ। अरे रुको, रुको। कायो किधर? इंस्पेक्टर साहब, मारो सेठ जी ना जो यानी जूता की देर देर मार घाल्यो। अरे, अरे, बाहर, अरे। अरे, काई खेलू छे तू? अरे, ओ जीतो जी परेशान करे छो। अरे, मरिया बाद में फसायो। अरे, पुलिस आ गई, भागो। अरे, भागो। पुलिस आ गई। अरे, भागो। अरे, भागो। अरे, भागो।